तो संगवारी हो, कैसे हा? तो आज हमन के शोरूम ला देखत हवय, मस्त दिखत हवय। ये देखो मोर शोरूम, और बाहर के मौसम और खतरनाक है ना। ये देखा, आज सरस्वती पूजा है और यहाँ मॉक ड्रिल चलत हे। यूपी में तो लाइट वाइट पूरा बंद कर देथे, पूरा जनरेटर चलत हे, 1-2 घंटा हो गए लगातार। और बारिश भी होत हे, देखा था पानी गिरत हे। और मौसम बहुत ज़्यादा ठंड है और बारिश बहुत ज़्यादा ही होत हे। देखा, देखा उनके गाड़ी हो, ये मेरे भीगा हवय सब। ऐसे लगा शाम हो गए है ना, और अभी बजत हवय 1 बज के। बाकी हमन के फाइनेंसर वाइनेंसर मन बैठे हे, कस्टमर बहुत कम है। मोर सीट हा वही दे लास्ट में।